एक जानी कहत तारी के सखी बताओ तोर लइका भइल है चाहे लइकी भइल हिया तो कौन कौन उपाय कैलू है बोलो बोलो तो लइकी बतावती है का बतावती है अरे कि कौन मास बाबा मो बिया हो कइले अरे कौन मास बिदा कइले हो चापुर चापुर ए ललना कवन मसे अरे सुतली से जरिया तो ए उज्जवल बाबा ए बाबा अरे देहिया हमरो भारी भइली से अरे सुतली से जरिया तो अरे देहिया हमरो भारी भइली हिंदी का मरलो तो घबरा जाए सोहर होता तो सोहरे से मारो एक तो मरिया धोई के दावो ए बबुआ ए मरिया धोई के दावो ए बबुआ के पापा हमके बुलावेनी तो हम नहीं आवेली हमके बुलावेनी तो हम नहीं आवेली अरे हमके लड़की जवाब देती है कि सुनो हम कौन में से सब काम कोई लेबे फागुन मास से बाबा मोर बिया हो कइले चैत मास से बिदा कइले हो फागुन मास से बाबा मोर बिया हो कइले चैत मास से बिदा कइले हो फागुन मास से बाबा मोर फागुन मासे बाबा मोर बियाह कइले चैत मासे विदा कइले हो ए ललन सावन मासे अरे सुतली से जरिया तो देहिया हमरो भारी भइली
आशीर्वाद रूप में सब कलाकार के तरफ से हाँ जी हम ये कहबे आध्या खाती बनवानियो न बबुनी पापर सुतवरिया नियन झुरहुर हो अरे बनवानियो न बबुनी पापर सुतवरिया नियन झुरहुर हो बनवानियन बबुनी पापर हाँ जी सुपड़िया नियन झुरहुर न हो ए ललन फूलावा ए ललन फूलावा अरे नियन सुगवारो नजरिया नाहिला बाबा मुर्दिया हो कइले कौन से पिता कइले हो अरे कौन से बाबा मुर्दिया हो कइले कौन से पिता कइले हो सुतली से जरिया को दहिया हो बरो भाई भाई अरे सुतली से जरिया तो दहिया हमरो भारी भइली हो और सूर्य में सर्ट सॉन्ग गा के हमारे प्रोग्राम बिगाड़ देबू